काय कक्को? हाँ बेटा, रुक जाओ। जे देख रहे हमारे, हाँ, देखो, हाथ अज्जा, जितने हमारे भक्त भाई बैठे, कुछ हमारी माताएं बैठी, कछु नंद बाई बैठी, कछु सुनो, हाँ। हमारी भाभी बैठी, हमारी सहेली भी बैठी। और इंतजार कर रही थी, हाथ अज्जा, नान कक्को को कबे तीसरो पार्ट हम देखें। हाँ, तो सभी भक्तों को नान कक्को की राम राम। और आप एक कार्यक्रम देख रहे हैं, अयोध्या से हो रहा है, जो कैसेट बना के लिए कन्हैया कैसेट के मालिक हमारे दीपक सेठ जी के द्वारा आप देख रहे हैं। हाँ, तो क्या कह रही? जो कह रहे हैं। हाँ। एक बात बता रहे हैं कक्को। हाँ, बोलो। अबे हमारा नओ नओ ब्याह भओ। देख तो री। हाँ। जो नेक सो मोड़ा आ रहा दज्जा। ए लला, हम तुम्हें गोली दे दें, हाँ। हाँ, गोली दे दें। अब हम नहीं कह पा रहे गोली दे दें, काहे कि कारतूस से तुम्हारा कक्का खुश है। जा कह रहे। हाँ। जो लड़का तो देख तेरे को कैसी आँख मार रहा हो। हट, लकज्जा लगाने हम कहे ऐसी है नहीं। ए कक्को। हम इन बातन में नहीं। हमें जो कह रहे हैं। हाँ। तुम हो बूढ़ी। हाँ। और अबे हम देखो। हाय, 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 हाय बेटा, तो का तोय अकेली जवानी आई, का मोय नहीं आई जवानी? हाय बेटा, जब तुम जैसी जवान हती हम, हाँ। तो हमने गांव भर की हड़ियन की सब्जी नहीं बचन दई। हैं? हाँ बेटा, हड़िया की कटकोई मैंने चमचा सुमचा चाट लाए। ओ दज्जा रे। हाँ, हम बड़ी खतरनाक हैं। ए कक्को। हाँ। देख, हमें अपने ब्याह की बता रहे हैं। अब पर दो बेटा, देखो तुम बता दो। हाँ, जो अब पुरानी बातें छोड़ो, का फायदा? बता दो कक्को, बता दो। तुम्हारा कक्का गुस्सा होत। बता दो, कौन है तो कक्का हैंगे? वो नहीं बैठो, बे सामने सापा डाल दे, चश्मा लगाए। वही तो मेरो आदमी है। जो आदमी है? बेटा, हमारा आदमी नहीं छोड़त हमें 1 मिनट के लाने। अच्छा। हम हारे जावे तो संगे जावे, हम बाजार जावे तो संगे जावे, हम अयोध्या आई तो संगे आई। अच्छा। जो हमारे दीपक सेठ के संगे लगो रहत। बराबर। आप जो जानत है कि जहाँ जहाँ हमारी घरवाली जे है, तो सेठ जरूर जे है कैसेट बनावे। हम बता दो, सकेला मरत। अब का कह रही बेटा, सुख हमाओ का लाए? सो तुम दूसरो कर लेती। सुन तो नहीं रहो। जाने। तो का जी अनोखी है का? अच्छा। हाँ, कि मैं थोड़ी और करियत, साहेब की अंगाई घोड़े की पिछाई जे बचाए रहो, और दिन में चाहे ना जाओ। अच्छा। हाँ, मेरी बिटिया। ए कक्को। हाँ। अपने ब्याह की बता दो ना। देखो, तुम्हारे को बेटा, जब हम 18 साल की ही थी। बैठ के बता दो। अच्छा, बैठ के बता दें। हाय मेरी बिटिया। फटकार के हर बेरी बैठा। अब का करे बेटा, बिना फटकारे का हो? बेटा। हाँ। जब हम 18 साल की थी, तुम्हारी जैसी धुंग हो गई थी। हाँ। हाय मेरी बिटिया। अबे तुम 16 साल की हैं। तुम 16 की हो। 18 में 18 की नहीं कहो करो। 16 की भाई। 16 की। लग तो रही ऐसे जैसे हरियाणा की भैंस हो गई हो। हाँ, ए, 16। हम तो खाते पीते घर की हैं। हाँ, का हम भूखन मरत रही। जैसी ही दिखा रही तो। हाँ। देख, देख, हम बताएं। हाँ। हम पतले चाम की है, ते मोटे चाम की है। हाँ। अगर ते दुधार है तो हम नैनवार हैं। हमें आदमी चाउत है, माँ। हाँ, तुम्हारा आदमी तुम्हें चाउत। भयंकर चाउत। जी को आदमी ज्यादा चाउत है, हाँ। लाडरी चाहे जनीमान सो चाहे लाडरो मोड़ा हो, वो दूबरो पतरो रख। तेरो कक्का हमें का कम चाउत, बाई के लाड़ के मारे तो हम चेत नहीं रही। तो हमें चा नहीं रहो, हमें लगा। सुनो, हाँ, सुनो, हम बताएं। सो तुम्हारो कक्का हमें ब्यावे के लाने आओ। हाँ। तुम्हें पता है हमारा मायको कहाँ है? कहाँ है? हमारा मायको है बाबई। अच्छा, हाँ, बाबई में। हाय मेरी बिटिया, जब तेरो कक्का हमें ब्यावे आओ, इतनी तंगड़ी बारात ले आओ। वो दज्जा रे। बेटा तुम्हें का बताएं, नांगन बैंड, ब्रास बैंड, बीन बैंड, बगल बैंड, दोहरो बैंड, ओ हस बैंड। ओ मर गए जिज्जी। हाँ। सुन रही तुम कक्को की बातें? काय, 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 कह रही हसबैंड। काय कक्को जो हसबैंड का हो? कसम के गोले, तुम्हारे हसबैंड के पीछे तो सबरे बैंड ही होत। वो अगर हसबैंड आगे ना होवे तो काय के बैंड? अच्छा। हाँ। जो कह रहा कक्को। हाँ। सही बता जो। तुम्हारा कोई बचे, तेरे को, कहीं तो को बैठो। जे बैंड तो बज जाओ। हाँ। जो हसबैंड कबे बजत? तुम्हारा भलो हो जाए, तुम्हारा कचरिया हो, तुम्हारा हसबैंड बजो नहीं ना। हम नहीं जानती। नहीं, बजो तो है, लेकिन तुम जानती नहीं ना। हम नहीं जानती। देखो ना। बेटा हो, टीका जौन जना होत है, बा जना तो नांगन बैंड बजे, ब्रास बैंड बजे, बगल बैंड बजे, और बेटा टीका के 2 दिन बाद सोई, सोई हस बैंड बजत। अच्छा। हाँ बेटा, वो तो गुप्त बैंड है, बाको का यारो मिलत का। अच्छा। यारो नहीं मिलत तो बेटा। हम अब जानी। जब पतो पड़ा जब बेटा तीजा पे तीजा गिरत। अच्छा। बेटा हो वो तो सुर सम में बजत। अच्छा। बानो बेटा कथक नाच होत। अच्छा, अच्छा। एक बार। अब जानी हम कक्को। हाँ, मेरी बिटिया सुनो तो। ब्याह की सुनाओ। ब्याह की तो सुना रहे। हाँ। इतने बैंड रबे, वो तुम्हारा कक्का बोला है। का? मार जूती चार। चल। वो भोमो करे जैसी चार, चार। मारुति हुज्जे। अच्छा, मारुति कार। मारुति कार कती? मारुति चार। के गोड़े हम ना रहती, मारुति चार है। बेटा तेरो कक्का बई में बैठो। तो को लियाओ तो बिलोरो? को लियाओ तो? ये छुन्ना दाऊ लियाए थे पड़ोरी वाले। अच्छा। हाँ, हाय मेरी बिटिया, मुलकन जी पे कारें लाए। अब जैसी बारात हमारे गांव में आई, हाँ। तो हमारे फूफा आ गए। हाँ। सो अगवानी लई, अच्छी तरह से मम्मा ने लई, वो कहने लगे, समधी हो, लड़का बिटिया सोई जाए तो एक काम करो, क्या कहना वो, पेठई फिरा दो लड़का की। हाँ। हाय मेरी बिटिया, पेठई फिरन लगी, पेठई फिर गई और जैसे टीका पे बारात आई, हाँ। तुम्हारे कक्का को बेटा पहले बैठे तो कार पे, हाँ। फिर तुम्हारे कक्का को बरतिया ने का करो, नंगे नंगे घोड़ा पे बैठार दो। चल। तुम्हारे भाई। तो नंगे पे घोड़ा बैठा, कपड़ा पहरत कब हो? बेटा, घोड़ा पे कक्का डटो, और सब हमें मन में जो लगे, हे बेटा, तुम्हारा कुल बेटा ये के जावे, ये के जावे, और हम काऊ से कह ना पावे, लेकिन मन में जो लगी, हे भगवान, हम दूल्हा कबे देखे। मेरी बिटिया तो का बताएं, जोन बैंड वाले ने गाना काढ़ो, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। फिर? बेटा जी छाए छाए होवे, हमारी सहेली पहुंच गई, हमारे दूल्हा के ऊपर कौन जा धुतिया तो संभाल लो तुम। अब को देख रहा हो, हमारे कौन देवर जेठ हैंगे? तो जा तो संभाल लो सामने वाली। ओहो। जाने का कर रही तुम तो। का करें बेटा, अब तो बुढ़ापा है, बुढ़ापे में सबके सरकत। संभाल लो अच्छी तरह से। बेटा, जैसे बैंड वाले ने गाना बजाओ, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, वो हमारो जी छाए छाए भओ। हमारी सहेली कोनो बेला को फूल मारे, कोनो चमेली को फूल मारे, कोनो गुलाब को फूल घाले। हमने कही, भगवान, हम कबे दूल्हा को देखें? हम दुआरे जावे बेटा, जनी मानसन के मारे कर ना पावे। फिर? तो हम ऐसे ढूके, सो मताई कबे, चल, चल मारी भीतर, चल भी। हम बेटा भीतर भग जावे। हमने कही, आज जा रे, सबरी लड़का बेटियां फूल घाले ले रही, हमारे दूल्हा पे हम का घालें? बेटा हम भीतरे गई। हाँ। सो न बेला के मिले, न चमेली के मिले, न गुलाब के मिले, न तुरज्जा के मिले, न लौकिया के मिले फूल। फिर काय को मिलो? बेटा, मैं अंधेरे घर में, भतौर घर में घुस गई। फिर? मैंने कम से कम बेटा 3-4 किलो को गोभी को फूल उठाओ। ओ दज्जा रे। बेटा, मैंने जो गोभी कह रही। हाँ। कित्तो बड़ो हतो। बेटा जी को जो मो चंडा डड़ुआ। ओ दज्जा रे। डड़ुआ लगो फूल रवे बेटा, जब हमें दोबारा ठौर नहीं मिलो, सो हम लेंटर पे चढ़ गई। फिर का भओ? बेटा, छज्जे पे हम ऐसी चढ़ी और हमने देखो, हाओ, हमारा दूल्हा ठाड़ो। और बेटा, जिस बेरा मैंने ऊपर से गोभी को फूल पटको और कक्का के मुड़ी पे गिरो, कक्का घुटनी आ गओ। ओ दज्जा रे, मर गओ। बेटा, डचाक हो गओ। हमने कहा, हाय दज्जा रे, जो तो घुटनी आ गओ, गिर परो। तुम्हारे दाऊ हम सही बताएं, तो मुचंडा है तो मैं डड़ुआ को है तो। हमने कहा, हाय दज्जा रे, सो हम ढूक के देखन लगी। हमने कहा, मर गओ कि जिंदा है? हमने कही, अगर मर ही गओ तो हमारे का बिगड़ गओ? अबे तो बिटिया बाप ही की है। सही बात। हमारे कौन भाव में पड़ गई थी। हाँ। हाय बेटा, हम ढूक के जैसी देखन लगी, वो बाकी छाती फट जा बारूद वाले की, वो समतल वालो चच्चा। हाँ। बेटा, बाने दो आवाज को तले गोला धर दओ। तरे भओ फुट, वो एकदम सुर्र भओ। हाँ। वो हम अकेली लेंटर पे ठाड़ी थी, तुम्हें का बताएं दाऊ, हमने जानी लकत जले के दुश्मनन ने कोनो मूठ भेज दई। अच्छा। हमने कही मूठ आई, तुम्हारे को सेठ जी अकबकाट के मारे आंखें मिच गई मेरी रोशनी से। फिर का भओ? हाय बिटिया, मैंने सही चलो जीना पे जाएं। बेटा जीना पे ना पहुंची, छजिया पे से नीचे गोड़ पर गओ, सो जैसी हम गिरन लगी। हाँ। बेटा तेरे कक्का को बोई तो एहसान है। तेरे को बेटा तेरे कक्का को बोई एहसान चलो जो आज तक हम नहीं बोलती। का कर दओ तो ऐसे बेटा, एहसान? जैसी हम जीना छज्जे पे से गिरत दिखानी। हाँ। और तेरो कक्का जाने मोई को तक रहो तो जाने का। और? बेटा, जैसे तेरे कक्का ने मोई देखो, वो अटपर माने वॉलीबॉल सो ले रहा। कक्का ने? हाँ, बेटा, मोय तरे देख लो जिज्जी। तुम्हारे को बेटा तरे नहीं गिरन दओ, वो तो पहले को कैचर आउट है। तेरे को बिटिया, तुम्हें हम का बताएं? हाँ। अब हम तो रमे खूब शरीर से कर रही थी। फिर? कक्का तुम्हारे तो लरम। बेटा, कक्का ने गेंद बॉल तो ले लई। हाँ। हमें, हाँ। लेकिन सदे नहीं, सो पिछलत गओ, पिछलत गओ, पिछलत गओ। पीछे है तो पनहरा। हाँ। बेटा, तुम्हारो कक्का पनहरा में चलो गओ। तुम्हें का बताएं बेटा? हाँ। नीचे कक्का ऊपर हम। सबरे कबे दूल्हा कहाँ गओ, दूल्हा नहीं दिखा रहा, दूल्हा कहाँ गओ अंधेरे में। हाँ। अब दूल्हा तो पनहरा में तरे दबो। जब तेरो कक्का सांस लेवे, हाँ। सो दूल्हा न दिखावे, लेकिन बरबूला सो आवे। ओ दज्जा रे। हमारी मताई बोली, हाँ दज्जा रे, मुलिका कहाँ गई? हाँ बेटा, मुलिका देखे ऊपर ढुलिया सी डली। तो हमारी मताई ने हमें निकारो अच्छी तरह से। बेटा, जब हम अब ऐसे तो ब्याह हो तुम्हारे को, हम तुम्हें का बताएं। नमस्कार भैया, अगर ये हमारा कार्यक्रम तुम्हें अच्छा लगे तो उसे लाइक करना, कमेंट करना।